ये कहाँ ये डीपी आवेला हाउ ना आवेला क्योंकि शिव भजन पर हाँ शिव वो भजन नहीं पता। एक काट देवे के काट दे। दूसर लगावे के वो बात नहीं क्या होती आ जाता शिव चर्चा में जाना एगो बजावे के आगे एक एथी न ले पावे गानो न ले पावे नहीं तो सब भजले नैया के हरे सुतर रहनी सूत के उठने तो खैनी 2 बेर हो गल खाना एक खाली बिहाने खई 10 बजे आप न खैनी चटनी भात कारोरा बनौले हम तो भाजी बन रेनुआ के कल तो गुरुवार रहे कल भूख लो कल तो भूखा रहनी तो पुआ बना दे रहा फिर चल को ढाऊ है खोले बाबा 4 गो लाइट के बिल भरे कल के भर के आज हाँ तो भर के आ गई टेंशन छूटो है भरा जाए सामने से भरल ठीक बा आजकल तो इतिहास कुल भर जाता है सर हाँ मोबाइल जब मांगा ना तो रहते नहीं थे रसीदिया नहीं रहता है हाँ तो नीचे वाला हमारे 2-3 हाली भरल सी है अब वो चाहत रहल हटे कि वही जगन की नहीं हमारे महाराज गोसा कहन कि ना तू अपना हाथे भर हाँ भरबू तो रसीद मिली नु काल बोले वो कही कि हम ही भरले बानी हाँ तो अच्छा नहीं है इसलिए तू अपन लेके अपना ही भरा नीचे जम रहेला उ भरल हाँ तो एसी लगौले बानू अच्छा तो ओकर तो ढेर बिल आवत है हाँ एसी वाला के तो ढेर बिल 17 से 10 रुपए आई रहा ओकर एक मीटर वानू बा तो कैसे भराला तो वही में 3 से हमू दे दी ले तो हम तेनी ओनी रही ले तू कहला कि जायदा समझ के करेला ओकर एसी चलेला तो वो ना बोलेला ना हम हो बोली नहीं 300 ठीक बता दे नहीं तो पंखा चलेबो कर देनो तो हमर पानी से आई थे ठंडिया में हाँ इससे ज्यादा ना आई अब ऊपर चारों बंद रख ले देखो फोन तक चारों बंद करके हमू रखी ले अब नतिया वाला देसी चालू कर लेला हम ये दिन में ना चालू अब ठंडी के दिन नती करिया बड़न गोरा ला एसी में रहना एसी में और करिया होला एसी में और करिया होला एसी में हाँ ठंडी से करिया ना होला तो करिया बढ़ला ही बढ़न आ घर में रही ठंडी के दिन रही ना साफ रहो घर में रहो तो साफ रहो ठंडी के दिन में ना घरों में रहो ना तो सांवर रहो आ गर्मी के दिन में घर में रहो तो पसीना उसना छोड़ेला मैलिए छूटत रहे हाँ आ ये दिनवा में और मल बैठेला तेल टासन लोग लगावेला तो अभी जाम और बैठेला देखिए साबुन उबुन आज लगौले नहीं हमारा आदत कि साबुन लगा के ना नहाई रही ना जाला हाँ खजुआए लगता देहने खजुआ हाँ आज हम ना लगाने तो हम नहीं हम ताजी लगौनी काल ना लगौले रहनी गुरुवार के हम ना लगाई गुरुवार के हमारे घर के ना लगाई गुरुवार के अब ना लगल मुंह में लगौले रहनी मुंह को चाहे कुछ हो बॉडी लेसन लेने के बाटे वो लेंगा हर हर महादेव राधे राधे ना जीरो प्राइवेट तू कब चल गई हो जा अरे दौड़त रहे अरे
घरे ना एक ना एगो गाह के बनावले करे लियो हाँ घरे ना बैठल ना रहे दू गो लुगा के ग्राहक मिल गइल बा। दू टाइम लड़का भइल ना दू गो मिली दू जाने सालवा में उनके 4 गो 10 गो लुगा मिलेला हमनी को उतना कहाँ से बदलल जाई कहाँ से फेंकल जाई। भगवान देले बड़ान बदले के तो कता खाजी पर बदल दिए हाँ वो लेकिन मांगा ना हो गए हो पाई दाढ़ी हमारे अगर दाढ़ी बोके नहीं हो तो 10 गो साड़ी राधे कृष्ण मंदिर में मिलल है दाढ़ी बोके साड़ी दाढ़ी होके हाँ तो के देवी से नहीं थी दाढ़ी के चला तो के देवी से कौन दाढ़ी बड़ा है अच्छा देवी से उनके छुआ छावल पर देवी से उनके पंडित एक दिन हमरा के का कह लेके आटा हो हाँ कहली पंकज कहला हमके चाची के दे दी अच्छा ओ है वो तो छुअल के ले आई रहली हम कहनी के भाई एकरा आटा तो पिसा ला नहीं 20 किलो से तो कहीं पिसाई ना तो का खाला लो कुछ छुअल का रहे लगे खाला लो हो जाला तो उतना लोग देता तो का हो ना जाए हाँ ऊपर जाकर पिसा के जाए उठौनी थैली में भर के ले जाके उनके घरे धइए हाँ पानी खैया आटा रहे थी करे पंकज बोके ने कमाने के उनमें पेटा रहा पर धनी में एकादशी उपास रहते हैं हाँ आई हमर के खिया के नाश कराई हाँ हर जात के रखलो हुई छुआ हाँ तू ही खा हमरा के देबो न करिए हम बहुत नफरत करिले सही में हाँ हम ना पसंद हमारा हटे हमारा अब महाराज वैसे पेट भरी हमारा महाराज इनके तो बात है तो मानो सब नहीं। ऐसे इनके आवेला इनके बात हर जात के आवत आटे वो में थोड़ा ये रहेगा अब वो में चमरो देता है चमैनी हो देती है दूसरा हाँ देता है हाँ सब पर तू खाता रहूं अनानु कल तो चमा रही के घरे थी रहे सुचर चवा चमा रही के वो चमा रहे तब बाहर से थी मंगोले रहे पानी वानी बाटल में भरल भरल समोसा मंगोले रहे वो ठंडा वेफर तो एगो खोखा में भर भर सबके देहला बाहर से मंगा रहे थे चल गए हाँ तो ले लैका खैना सा वो 3 गो ले ली समोसा वाला हम 2 गो ले आईनी जाने सुने के बाद वो कर अलग बात है कि ये बटू आदमी के तो वो अलग हाँ मेहरानी हर जगह मुंह ना जुठा रे ना बहुत प्रभाव होते है भारी अब अपने के औरत के औरी है भयानक मरद खाले में ई दे सगरे के मुंह उठा उठा के जाकर खाए खाली हाँ वो करे मरद के एथी में जाके खाइए जो गुप्ता की गुप्ता है अरे गुप्ता के विदाई ना रहे जुतिया के पकवा के इतना बुरा दिखाए खाती हाँ विदाई रहे भीतर पकवा में हाँ तो बोल ना दिखाए पड़ा हमनी घरे तरी ना हमनी के ना चाहती हमनी के ना चाहती हाँ गई रहे तो उनके घर के सब खाला ना उनके वो बाण देवर हो तो वो को खाना वाना ना ले आवे ना कुल जैसे काम के लिए होला था उनमें के कुल ले आवे ना खटिया मचिया कुल बर्तन करेगी बर्तन खूब बजले बाना हमारा कुछ जमेला ना हाँ सबके नहीं जमेला नाही के क्या करेला है तरी ओने छुछ अपना जेकर हाँ बाभन बाबू छुछ के धरे उहो दे देला हाँ हाँ पंडित खाई दे दी हाँ आखिर तो ओ करे देला ऐसी ओ तो दुखवा तारे घरे आइल कि ना आई जब वो आवत तो वो आइल संगे संगे न हमार मौसी अपना लड़का के उछती रहे अच्छा ओकरा के कहले रहे पंडित हाँ 2.5 साल के 3 साल कहले रहे अनाज उछे के हाँ आ सब लोग पंडित के देबे अच्छा वही सोच ऐसे के हमारा उहे दिमाग में बैठल कनी ये या हो या कली का कनी पहुंचे देते एकर भूतवा मर जाती उनके घरे या कली क्या रे ओ बता बाबा कहना कि हाँ लेकिन ज्यादा का कहे छी के देला आई एथिया भवरिया घूमे ला लो
उ भंवरी के भंवरिया घूमे लालो तो समय छिए के धरे लालो ना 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 हम भंवरिया दिखले नोइच के ना दल जाला आइज के तो धाल जाला ए तरह घूम के ले आइलो आ तरह ले लो फिर जाइलो नहीं का कहे लालो उ चाहे राम के नाम लो चाहे सीताराम के नाम लो चाहे विष्णु के लो हाँ तारा जमुना भगवान के रहे बाकी असली वो चीज हटे धोबी के हाँ धोबी के वो धोबी के चीज हटे पंडिते के ना हटे हाँ पंडित को में के का हटे खाली सीधा हाँ खाली सीधा धोबी के देवे तो बहुत ऊटी में वो धोबिये के चीज रहा तो धोबी ना ले पंडित के देला सब तो पंडित के धोबी लोग ना मिल रहा था हाँ आई जो कहाँ धोबी नहीं बड़ा ना धोबी हाँ एगो हेनी तो लोग को जे धोबी ना हटे एकरा के ना देवे अच्छा वो धोबी नहीं है का हां तबे न सरितवा हां उठा रंगले रहले धोबी त है सरितव का नाम है गोल मुंह बा काहे के पटकान के लड़की के बियाह में गोरे न त लोग क्वेश्चन तो त धोबी से सेनुर लेके लगा पहले वो ही धोबी दिए के सेनुर लागेला तो वे करे ए थी बियाह होला हाँ शायद धोबी नहीं वो है धोबी नहीं वो ही रहे ना ना धोबी कल मार नाचत चते रहले नहीं वो धोबी ने काहे पटकान के लड़की के बियाह में सेनुर दिएले बिया त हम देखले बानी गोल मुंह बा ओटा ओटा रंगले रहले हो जे कोना पता बिया अरे है नहीं हो सूरज के मानो कैसे बताई पढ़ाई जहाँ रहली है चंदा है न हाँ तो उससे आवत है कोना वाली गली पर कोना पर हेनिया रहले कतो रहले का देता तनकी से बाहर कटले भी है गोल मुंह बा छोटी चुकी बा छोटी चुकी बा आई वो लड़का बा एगो लड़की बा हाँ तो छोटी चुकी बा वही तो भाड़ा पर है हां तो धोबी अच्छा काहे पटकाइन के लड़किया के बियाहवा में हम देखनी कि घरवा बोई रहे तो चदरिया तान के सिंदूर दियाला अपना अच्छा मंगिया में हाँ हाँ तो हम कहनी कि कैसे लोग के बियाह होला तो पहले तो मंगिए धोबिए के सेनो तो धोबिए से बियाह करता रहू पहले हाँ तो तब नु बाबू बियाह होता तारा के हम्म तैयारी में शुक्ला में कुछ चले लगा जना पसंद होता पहले धोबी के दे दू तब तो लोग के बियाह होला ना ऑनलाइन फोन करते रही लाइन करता ही सुना था ये नहीं के कौन पे लाइन कोई पता की पटकाई नहीं आते अच्छा अच्छा हां बड़ा निमना होटल में कोई वो चली दिया कि कोनो जना नहीं कर कहले बात वो बड़ा इच्छा भऊ पर अच्छा भाऊ है बड़ा इच्छा भऊ टिकटॉक होटल में कहाँ? प्लाजा में पल्ला जा कहाँ भाई ई हो बाटे मूलन के लास्ट थाना के बीच में अच्छा बॉर्डर पर हाँ हो जाए टिकटॉक होटल प्लाजा तो ओ जब भई रहला हो जाए हम के गोई रहने हाँ पटकाई ने रुमाल बड़ी हेनियो मेहरा कोनो गोई रहनी हाँ गइल हम लाइक पेट्रोल के दिया थे अच्छा का हाँ अच्छा पानी ना लगने पानी समझ जाना तक पाने ना गइल पानी हमारे रुआ में रहा था ये भाड़ा पर गाड़ी वो भाड़े पर गाड़ी भाड़ा पाऊ कहाँ बड़ी हाँ पढ़ाई भाड़े पर उनको मर्द है ये कांच के काम करेला अच्छा हम कहीं पटकाइन के कह ना पटकाई के ना उनको तो मर्द रिक्शा चलावेला अच्छा अब बुढ़वा रे लो मेरा आ देवरानियों बड़ी ना एगो मोटकी देवरानी हो का भी है हाँ, बेचारा एक हाँ। नंबर के झगड़ा ही नहीं वो हाँ तो भाग रहे हैं हाँ उनका घर के उल्टे है हाँ एक से एक आले है ऐसा बुढ़वा का अपना बेटा से मरो ले लगे बताओ ससुरे के ते मारा बाबा तारे ना ये फर्ज हटे उनके घर में रहता है बुढ़वा केस कर देलेगा ठीक है आ उई भी पता की पटकनी भी है बड़ा कोरे ले बुढ़वा हाँ ओकर घिसिया मारत रहल सन देवर हाँ बड़ा दुख सहले हटे दुख ऐसा ही कने इतना कहले माने अपन तो आज पाठक सब ओ करे के देता पेंशन 10,000 खा देलन खर्चा कौना के छोटके के बड़की के
बड़की के तो बड़की उतना करती तो तो बड़की करतो बिया नु होता ना। अरे ऑपरेशन भइल उनको गाड़ी तक से धोले हुई भाई। तो ई बताओ कि जब वो करत या तो देवे देवे करिए के ना हक हइले। ये ना करियो अच्छा अब रुराई हमें जा ना बोलब तो तो रुराई केहू आई आई तो नहीं करे आई आई केहू ना आई उहे बाबू करे तड़ी तो पाओ तड़ी और मोटकड़ो करते ना हुई है अरे ना अरे तो उनका मरवावा ऑपरेशन भइल तड़ी तो कौन जगह जाके देखे देखहु ना गो। बता अमर तो बड़ी ऊपर से मरवाओ हाँ बेटा मरले रहल बताओ वही पर बुढ़वा किस कर दिया कामरा लगावती रहे। तो बुढ़वा कहल कि हमारा घर पर के हवे लगावे आदि। मैं पुलिस आते कहल कि तुम्हारा घर है कि इनका घर है। तो कहल कि नहीं इनका है। तो वो कहल कि तू कौन होती है लगाने वाली। तू करेगी सेवा तब उनका ले सकती है नहीं सेवा करेगी तो तुम्हारे हक नहीं बनता है। तो वो बटले भाई सेवा उनका मर्जी के ऊपर है जे करेगा वही पाएगा। सब चौथिया के गोविंद मैंने ऊपर ताला मरले भी है बाकी वो कदरवा के ना बड़ी अरे 40,000 पेंशन था वो तो। 40,000 पेंशन 10,000 दे रहा 10,000 ना दे रहा। अच्छा अपने लिए धारत हुई है ना। हाँ अरे बीमार हिमार पड़ी हन हॉस्पिटल में कर बाटे तनको कुछ होई ते जना जेकर लइका बड़ा का पप्पू के लइका के तुरंत फोन करी हन वो कहता ही जहाज से जाके उठा लिए अपने बाबा के जाता ना भरो ये ओकर महतरिया कुछ शिकायत करी नु अपना लइका के तुरंत बुढ़वा फोन करके बता दी। हां के ऐसे कह दिया ई कौन होती है कहे आदि कहे लड़की कौन होती है कहे आदि। हमारा लड़किया के काहे खबे पाठक वाले रिक्शा चलावे में कम हो जाता बाबा के बुढ़वा के गोई रही लड़की के लड़किया लड़की हो फिर रहा है पेटवा में तो दीदी गोई रहे तो पटका 2 महीना रह गई पटका के लेट हो जाता रहल रिक्शा चलावे के बाकी बुढ़वा के खाना पीना दूध गरम कर के सब धोई के तब जात रहन पाठक। आ फिर सांझियो कौन से डेढ़ बुढ़वा खाला ना 1 गिलास दूध चाना है के हाँ सुबह खा ला दोपहर में 2 रोटी खाइहन 1 गिलास दूध संझियो का 2 रोटी खाइहन 1 गिलास दूध काजू किशमिश चाहिए बूढ़ पुरानिया के चाहबे करी जाने। अरे वो आज भी अच्छी बात होता है संभाल ले पटकन पढ़ाई बूढ़ा वो पटकनिया रोवे लगे मगर के झेलिया पटकनिया घर ले ली अपना के अलग आ लड़का दुनिया में फ्लैट ले लसी। अच्छा वो ले लेबा लड़का वो बड़ा वाला तो बा हां एक बुढ़ावे के पढ़ा बढ़ाते। अच्छा बुढ़ावे के पुसल हवा सा छोटी छोटी रहला सा ना तनी आउट लेकिन के सुनाए लगे बस बुढ़ावा लेके गावे चल गई टाइम होता। अच्छा तो ये पढ़ावले बा दोनों लड़कियन के लड़का के तीनों के आ जौने बुढ़ावा कही तौने उ करे लसा लड़का लड़किया मोए ये हल्की लड़के बुढ़ावे और बन जाई। हां माई तू के हो केहू ना होगा यहाँ पावन को और से पावन है ना बाबा देना। अरे बाबा अभी लड़का लेके आई तो चैन बना के बुढ़वा देला सी वो तो कहा था नहीं ओकर बियाह में निमन कानून के बना के खर्चा करेला पावा तने खर्चा कराना पोसले बाड़न शुरू से पोसले बानो आ वो दू जाने के लइकन के ना पूछलो। हां वो दिनो बैग लेके बैठा रहलन होटल में चुपचाप बैठा रहलन जब नाई लोग पूछला लो तो वो ना पूछला का कहे अब बुढ़िया रहत रहले तो तीन हम के देख रहा इनका कितना दिहल बा तो उनको